कितना भारी कड़ा लगवा राख्या इसका, हल्का सा नहीं लगवा दे। खोलती है ना अभी। ये माँ की डाल ना। के करा है, के करा है? पाणी काढूं माँ, और के इसका मैं पड़ूं थी मैं। तेरी आँख फूट रही सै के? इसका मैं अड़ंग बड़ंग की बाल्टी देवगी, या टूटी क्यां खातर लगा रखी सै? या टूटी हाथ तै कोन चालदी, बिजली तै चालै है अर लाइट कोन्या। एक तो खड़े खड़े चौधर के फार्म भरे नै, मन्नै वो बालक अच्छा ना लागे, चाहे मेरा बाप हो, पर थमनै शर्म तो आवे कोनी। लाइट कोन्या माँ, देख के आई हूँ मैं इब्बे। तन्नै तो बहाना चाहिए किसी बात का। चल, इब्बे आई है फिर। अरे नीत में फर्क सै। नीत में फर्क क्यों है माँ? और के? लाइट ना आंदियां टाइम लागे है। बहाने चाहिए तमने तो। होगी वा। बहाने तो तन्नै चाहिए माँ लड़न तई। ये चलण लाग रही है ना तेरी माँ। तो और तो भर लूंगी तो क्या दिक्कत हो जाएगी? इसमें अड़ंगा पड़ा, ढक दे इन्हें। अड़ंगा पड़ा है इसमें। ढकूं तो रोजे हूँ मैं, और पाणी भी इससे मैं तो काढूं हूँ। जोर बहुत आवा काम करदे ने। मन्नै तो कितने जोर आंदा, जोर तो थमनै आण लाग रहा है। मन्नै तो जोर आवे ने, थारा सब किमे आगे तक करण लाग रही सूं, पर ना, थारा रास ना होवे। हाँ, हमने तो सोफे घाल राखी, उस पर बिठा राखी है, कति आराम तै रहां। यही है तेरे बाप का ते। बाप की कड़ी तार ल्याओ, तो भी ना भरा थारा तो। वो नहीं, उसका लेंटर लाग रहा है ना, वो भी काम करते रहे। हमने ना चाहिए धन किसे का, सारी चीज सै। ठा लिया बाल्टी। कौन माथा मारे, तड़की लागो लड़न ना, सांझ हो जा है। इस घर में शांति तो सै ही कोन्या। शांति कोनी, पर रोशनी सै, ठीक है। और मन्नै फालतू की बात अच्छी ना लागे। और वा भी खप्पर भरनी। फिर बोलिए, बोलिए फिर। तो बोल के तो बुलाओगे माँ, और के प्रसाद मिलेगी? रैपटा मार दिया, तीन बार नमस्ते करेगी। हाँ। काम कर लियो। बात कितनी मरवा ले से। तू भी कम ना है माँ। जा सके। काम करा तो करण कोन दे, छाती पै आके खड़ी हो जाएगी अड़ै। भाषण दिवा ल्यो कितने, चौधर के फार्म भरया होगी, बाहर जाके न पूरा लड़ाई करेगी। बूढ़ी बडेरी का काम होया करे बटोड़ा लड़ना। ले, आराम नै घाल देगी, आफड़ी ना फोड़े। शर्म तो रह रही है कोनी बुड्ढी के। के बेरड़ बेरड़ करे जा है चंपा, तू भी एकली एकली। ए बेबे, के करूं? हैं? न्यू बता यो म्हारा काम है के? बुड्ढी बडेरियां का काम होवे, उसने तो शर्म आवे कोनी। न्यू कोनी देखे, बहुआं लाग रही है, तू भी चाल। ए बेबे, सही कह है, उसकै शर्म होंदी तो तेरा गेल पावै, उसने आज लग हाथ लाया हो तो आज काम का हाथ लाओगी। ए बेबे, जदे तो कहूँ, कोई काम कह द्यां नी, कदे सिर का बहाना कर ले, कदे न्यू कह दे मेरे गोडे दुखै हैं, और खाण में सब तै आगे रहेगी। ए चंपा, ठीक है सै, मन्नै तो बेरा सारी बातां। पहले तो तेरी दादस नै लाए रहती काम कै, अरे थम बहू आगी। के कर ल्यां तो, कहवां नी, तेरे देवर और मेरे ले ले, न्यू कहवेगे, मेरी माँ नै ना कह्या कर। बता, उसनै पूछां के बिठा के नै। उनका तो दिमाग चाल रहा है, अर मैं घर नै ना हो नै, मैं तो उनको बेसंग आडे हाथां ले लिया करूं। ए, आडे हाथां की बात करे तू, इतनी हल्की ना है, म्हारे तै तकड़ी है, गोडियां तले दाब लेगी हमने। बस, बस थमने दोनों नै डर के रहना, और जब न्यू डरे गए ना, तो चौधर की ताली ना मिले बेबे। ए बेबे, तू चौधर की बात करे, हमने तो सुख तै रोटी भी कोनी खाण दे। शाम सवेरे डंडा राखेगी, सब दिन नास्यां में डंडा राखे। ये तो चंपा, थारा हाथ कोनी, एक पैर कोनी, एक जुबान कोनी, उस आला काम थम भी कर सको हो। ए बेबे, हम तो उसके गेला नकटे होंदे कोनी। न्यू सोचां, बड्डी है, उम्र का लिहाज करां, और वा जमा ही बेशरम होंदी जावे। क्यों, उसके बेटे उसकी मेर भर ले, और न्यू सोचां, बहुआं किमे कहंदी कोनी। के इलाज करां इसका? इलाज तो सीधा पधरा सै, वा बहाने मारे, बहाने थम भी मार सको हो, ठीक सै नी? कोई बीपी नै घटा दे, कोई बढ़ा दे। ए बेबे, जी हम किमे कर ल्यो, फिर वा ना माने, न्यू कह देगी ठीक हो जाएगी नी, गोली ले ले, फिर कर लिए काम, म्हाने तो न्यू ए पड़्या पावेगा वो। ये तू जान है, तेरे भी बस का किम्मे नी बेबे, मन्ने तो इसा लागे, तेरे तो ठीक वा बड़ली रह जाएगी। आ, कड़िया नी वा भी, ऊँ डरदी फिरे जा उसतै, एक जवाब भी उल्टा कोन देवे उसने। मेरे आगे चपड़ चपड़ करे जा, अर नी बाहर आगे थारे बरगियां आगे पॉलिसी सी झाड़ दे। पागल सै के तू, वा बराबर की टक्कर ले है, तेरे आगे सूधी बणदी होगी, और तले तले वा चाबी उसके हाथ में जाण आली है। ए बेबे, ठीक है, सुनीता कन चाबी मिल जाएगी नी, तो मेरा भी फायदा हो जाएगा। उस बुढ़ाकड़ कन रहण का के फायदा है? हाँ, बुढ़ाकड़ कन रहण का के, तो थोड़ी हिम्मत तू भी कर, अगली एकली वा के के कर लेगी सुनीता? बेबे, वा मेरे तै बड्डी है, घर बार तो उसने ही संभालना चाहिए। मेरा के है, मैं तो चाबी धर के भूल जूंगी, इसी तो भुलाकड़ हूँ। सही है बेबे, तू नू कर, ये बटोड़े थे सारी जिंदगी, तेरे बस का ना है कुछ। बेबे, काम तो करना ही पड़ेगा, और के पड़ोसी करके जाओगे? ल्यो, मैं कोई नुकू पड़ोसी करके जांगे। अच्छा, न्यू बता, तमने बटोड़ा कर लिया? हाँ बेबे, हमने बटोड़ा धर लिया, कर लिया, या भाषा छोड़ दे थारा आली। अच्छा। कितना ही काम कर ल्यो, पर एक भी गुण निशान कोन्या इस लुगाई का। इस तै बढ़िया तो ना करे ना, तो नू तो सबर मिल जा, अक तन्नै काम में ना करे। सुणे भी है और दिखे भी है। के दिखण लग गया तन्नै इब? थारी माँ के लक्षण दिखे हैं और थारी आवाज सुणन लाग रही है। अच्छा, तो छो में आई बैठी सै के? नू बता, आज के कह दी माँ ने तेरे तै? नू पूछ लो ना कि कब है, कौन सा दिन कोन्या, कोई दिन खाली जावे है के? वा तो कहवेगी, थमने बेरा है उसका। फिर थम क्यां नै उसका आगे आकर अपना काम तै काम मतलब रखा करो। इब घर में आदमी होगा तो आंख्यां तै आगे तो आवेगा। इब हम घर छोड़ के चले जावां? बात सुन, इब तू नू चाहवै है कि माँ तै मैं किमे कहूँ, तो अपनी तासंग सै कोनी, ठीक सै? अर एक बात और सुन ले, माँ कहवैगी चौधरण सै पूरी अड़े की, अर शुरू तै लेके आखिरी ती, वा कोनी मानै किसे की तो भी। बहुआं का आगे चौधर ना चाल्या करे, प्यार प्रेम तै काम करवाया करे, नू कोना कि सर पर चढ़ जावे। और वो भी काम करते करते, इसी बहू तो आई ए कोना जो निठल्ली बैठ के खावे। हाँ तो सही है, तो काम करया करो। अर इतनी भी कोनी कहंदी माँ मन्ने, नू भी बेरा सै। रहन तो, किसे दिन घर ना आके सुन के देखियो ना, फिर के सुनावा, ना, के मैं ना के करने रहूं सूं? सारे दिन तो काम करा सां, ना के थारे चे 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 और सुनो। वो घर ना आण का जी भी कोन करता कई बार तो। हाँ, तो यही बात कहना चाहूँ हूँ, म्हारी भी तो हद छाती है जो थारी माँ ने झेलण लाग रहे हैं। मेरी भी हद छाती है कि थारी सुनूं हूँ, कदे माँ तेरे बारे में किमे कह दे, कदे तू माँ के बारे में किमे कह दे, पागल बना रखे हम तो, लाठी भीत बिचाले। तो मन्ने तो थारे तै कोना कही, थारी माँ मेरे तै लड़ाई करे है। क्यों, कह दी रे, आंदी कह दी रे। बताण ते भी गए के, टाल कर दे के बताण की। कदे तो तू नू कह सै मैं बताऊं कोनी, कदे नू कह बताण ते भी गए। बताया कर, पर 24 घंटे कोनी हो। तो 24 घंटा फिर अपनी माँ ने भी समझा लो ना। म्हारे पर समझे कोनी, और थारे पर समझ दियो तो समझा लो। हम भी थोड़ी शर्म बता दिया, अगली का स्वभाव ऐसा है, उसने काम तो मतलब काम चाहिए। तो थोड़ा बहुत सुभाव ने संभाला भी करया करे, नू कोना कि काम करते करते सर पर चढ़ जा। दुनिया की बहू पड़ोस में ही देख लो, काम भी कोना करते, सारा दिन काचे काटे हैं, और हम सारा दिन धंधा फूकां, फिर भी सुणा। नू सोचो के काचे काटे हैं, नू शर्म आनी चाहिए उनकी, सासू 24 घंटे काम करी जा, हैं? ये मेरी माँ काम करे के थारे आगे आगे? थम नू चाहो हो? अभी थारी माँ एसी लगवा दी वड़े, सो जाओगे आराम ते। ना, ये पंखे चल जाए, ये भी बहुत हैं। पंखे चल जा, चालण कोन दो थम। ये पंखे नीचे इसी माँ और इसी तै दिया से। इनके नीचे बैठन ते भी तरसां हां। अड़े बैठ जाओ तो 2 मिनट उनके महारानी बैठ गई बेड पे जाके ना, घाम में खड़ी कर दे जब बे। 10 से 15 मिनट तो मन्नो गिर तू भीतरे बैठी से। माँ ते भी पूछ ली, नु ले भाई वो देख लत्ते धो के भीतर ना गई से। और गली में जाके खड़ी हो जाऊं। अरे काम करके तो आदमी आराम में करेगा। तू किसे बलता हो ले बे? है, बिना तली का लोटा हो री, कदे निन्ना गुड़ा, कदे निन्ना गुड़ा, कदे माँ कानी बोला, कदे मेरे कानी बोला है, कदे तेरे समझ में आओ ना, वे बात बोल्या करे। मैं तो सोच समझ के बोलण लाग रही हूँ, पर थारी समझ कोना। थम बेरा कोनी कौन सी सोच समझण लाग रहे हो। ओहो, महारानी, दिख गया ढंग, दोनों की दोनों। निन्ना वा भाई ते कहण लाग रही थी, टे, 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 निन्ना तू लाग रही मेरे ते। तो सुणा कौन सा भाई है, बता दियो। के सुणो थारी? आदमी अपनी लुगाई की सुणा है। तो मन्ने के कर दिया ये? मेरे ते क्यों माथा मार रहा है? मेरे ते क्यों माथा मारा है? मैं तेरी सासू सूं के? मेरी माँ ते के मार, मार माथा। सही है, सासू कोन्या। सासू ते भी बेहतर हो रहे हो, सासू कोन तो सोकण हो। अच्छा, और किमे रह रही हो तो वा और बक दे। बक राख्या है। सिलेंडर तो भरवाए कोनी जावे, पो दो चूल्हा पर रोटी नहीं। खड़ी, खड़ी। यो के है माँ? देखिए। फिर सीधी तरियां भी बोल सका नहीं। तेरा बाप ने नौकर भेज राखे से, एक गाड़ी घातण पड़्या, 15 दिन हो गए मन्ने कहंदी ने, लत्ते धो दे, लत्ते धो दे, पर ना, थारे समझ में ना आवे। आज लाइट कोनी आई थी, उसे की बाट देखूं थी, फिर धो दियो रे। आज लाइट ना आई, यो घातण का दिन का न्यू देख ले ना, शर्म तो सै कोनी, नौकर लिया और तेरा बाप कहते हैं। मेरा बाप लग जाण की जरूरत कोनी, जो काम कहना नहीं मेरे ते कह्या करे। तेरा बाप लग गए ना, जिबे म्हारा सत्यानाश हो गया, तेरे बरगी बेहूदी आ गई म्हारे। सत्यानाश तो मेरा हो गया, जो इस घर में आ गई मैं, कर्म फोड़ दिए मेरे बाप ने मेरे। कम बोल, ना कान में चलो दूंगी, न्यू ना सोचिए। हाँ, और आवे भी के है तने, सारा तो घर का काम करा, फिर तेरी बकवास सुणा। आगे करे काम है। के कोनी करया? चूल्हा में आग बालण तै मन्ने जोर आवे। फिर? 70 बट ये करे तू। सिलेंडर भरवा दियो, के आग लग रही है तेरे घर में? लगवाऊं के आग? हाँ? आग लग जाएगी, तू बच जाएगी के? पहले तन्ने गेर के फूकूंगी लकड़ियां मरीडे में। तो और कर भी के सके है? औरां कै भी लुगाई है, औरां कै भी सासू है। जे मेरी जामेड़ी होंदी ना, तो इतनी ना बोलण दी और ठा के घातण और धो दे, मेरा नहाना और बदलना कपड़े कोनी। सुन गया के? तो इब्बे कोनी धोंदी, इब्बे रोटी को। के कही? के? दो, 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 दो। ठाए लतड़े। कड़े छापा। फद्दू मान रही से। बुड्ढी सी मरे कोनी तू एक पासे। कोनी मरती, तमने मार के मरूंगी मैं। अरे, फोन किसका बाजे? मैं तो चंपा का है। हेलो। राम राम बाबू। हाँ, राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक हूँ मैं तो। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बेटा। तम ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ। और सुणा दे, तेरे सासू ससुरे सब ठीक ठाक? बाबू, सासू कै के गोली लागे थी, तन्नै बेरा है नी, जिसी है वा। ए, तू भी बावली रहगी। ए, बड्डे स्याणे कोई बात एक आधी कह दिया करें। बाबू, न्यू सारी हाण कोनी होंदी। सारे दिन तो हम घर का काम करां, फिर ऊपर ते इतनी डांट फटकार करे अर थप्पड़ भी मारे बाबू, उसका के तुक बणे है? आए, जे देख, माड़ा मन तो करे मतना। अर तेरे ते जे मैं बताण लाग रहा, मैं जब धमका दिया करता तने, हैं? मेरी धमकाई के तू न्यू करा करती? बाबू, तमने कदे थप्पड़ कोनी मारे, बातां ते धमकाए करदे। इब हम उस घर की बहू आं, छोरी थोड़ी आं। बेटा, देख, बहू और छोरी में कोई फर्क नहीं होया करता। या तो तेरे हाथ बात सै, किस तरियां अपने परिवार नै अपना आगे करके लेके चालै है। बाबू, मैं तो बतेरी समझूं, फिर वा भी समझणी चाहिए। वा कोनी मानती हमने बेटी की तरियां, सारी हाण दुश्मनां की तरियां लड़े। अच्छा, कोई बात ना, तू माड़ा मन ना करे, मैं करूंगा, देखां तेरी सासू तै बात। ठीक सै बाबू, घर नै आ जाओ और उसने समझा दियो, मैं कोनी खाऊं रोज की मार। अच्छा, ठीक है, मैं आऊंगा एक दिन घर नै, हैं? तू चिंता मत करे। जल्दी आइयो। हाँ, जल्दी आऊंगा बेटा। ठीक है बाबू। ठीक। छोरी भी बावली सै, छोटी छोटी बातां लेके इतनी महसूस करण लाग गई। पर भाई, कदे कोई और बड्डी बात हो। अपने आप नै बेरा नी के समझे, जाणू हम इस घर की नौकरानी आं। कदे फुर्सत ना मिले, सारा दिन काम, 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 काम। इसमें तो थोड़ी बदबू मारे, या भी धोनी पड़ेगी। नहा धो के नै गाल में गेरे हो? क्यों, एक दिन ओढ़ी थी। फिर एक दिन ओढ़ी थी, गर्मी कितनी पड़े, पसीना के बेरा कितना आवे है। फिर न्यू बता, हम म्हारा ध्यान राखां ना उसका ध्यान राखां सब दिन? थारे पर थारा ध्यान तो रहंदा कोन्या, और ध्यान के रखोगे तुम? मैं न्यू कहूं, तेरी माँ नै समझा ले ढंग से तरियां, अच्छी बात कोनी, सारी हाण म्हारे गेल्या पड़ी रहवे। थारे वा ठीक गेल्या पड़ी रहे, क्यों टेम पे हमने काम करके देणा नहीं, फिर लोग हमने कहवे है। ले तेरा भला हो, हम ए घर का काम कोनी करदी? सवेरे 4 बजे उठ के लागां, शाम के 8 बजे। ओ भगवान, रहण दे 4 बजे उठण आली, सुबह 7 बजे उठो थम। Our new देख लिया ना, इब काम करणा सै, जद भाजो आगे आगे। अच्छा, नी तो तू ए करे, डांगर भी हम नीरां उठ के, दूध मैं काढूं, गोबर वा गेरै। कौन गेरै गोबर? माँ गेर के आवै सै गोबर? सुनीता गेरै, माँ तो 8 बजे उठे, आई नी समझ में, करे कराए पर पाणी ना फेरया करो। कौन सा दिन काम करो थम? ठीक है तो, हम काम कोनी करते नी, आज के बाद करवा भी लिए तू। देख, मेरा माथा ना सटकाओ, खामखा रिमांड लिया जागा। टोक घाल दे, अरे थका रहा हूँ खेत में ते। थारा भी फर्ज बणे भी थारी माँ नै समझा लियो थोड़ा घणा। म्हारे सिर पर चढ़ जाओ, के बात है? तेरी बहू हूँ मैं, कोई घर की नौकरानी कोनी। तो भागवान, बहू सै तो बहू आई रह ले, दादी ना बणे घणी। हम तो बढ़िया नी दादी बणां, फिर जीण दे सुख तरियां। थारा नशा नट दे राख्या सै। दे राख्या है, सवेरे लग गई भखण में शाम हो जाए। ये चोचला बंद करे, इब ले गई दादा। हाँ, तू तो मन्नै ही कह सकै, तेरी माँ आगे तो थारी बोलती बंद हो जाए। माँ सै म्हारी वा, और उसने काम चाहिए, काम करना पड़ेगा। कितने दाण पटक लियो। तो वा माँ हम किमे लागदी होगी। थामने तो वो ज्ञान कर राख्या सै, सासू नै सासू समझो तुम, जब माँ समझो ना तो सारे काम ठीक हो जाए। कड़िया ना हम सींग मार दे, कदे भी राम तै कोनी बोले वा, हाँ। हमें माँ जी माँ जी करे जावां। थारा जाम कोन रे, नहीं तो थारे जड़ तै पाटै। ठीक है, घणी बकवास तो करै ना, तन्नै तो कदे ना मेर लेणी। मेर उस माणस की लिया करे जो टाइम पर काम करके देंदा हो। थारा के करा? म्हारा तो किमे कोनी हो रहा, टूक घाल के ल्याऊं, भूखा का दिमाग चाल लिया तेरा। तो पहले घाल्या हुए पांच चार सुणी तने। हाँ, और कर भी के सकै है, सुणाए जाओ। मर लिया कने, नी का और सुनेगी। सरक के घूमती। भगवान, इस माँ ने भी ना छाती भर राखी है। इतना ही तो लत्ते काल धोए थे और इतने आज हो गए। सुनीता ए। हो रहे हैं, इतने बता देख। सुनीता। करके। हाँ बेबे, आ जा। ना बेबे, बोला क्या ना, मन्नै दीखगी तो तू। आ जा। हाँ, इतना कातण। न्यू इसके तले दब के मरेगी के तू एकली? ये मेरी सासू के हैं इतने सूट सारे। ये तो मन्ने तो दिखणे लाग रहे। के हो गया, कोई काम आई थी के? ये मैं तो किम्मे काम ना आई, न्यू आगी थी, मखा जा आऊं, स्यात घड़ी टेम हो तो फिर थाम ना कड़े टेम सै। ए बेबे, सांस के मेरी सासू आण दे है, इब ये लत्ते धो के हटूं कोन्या, इतना तीसरा काम और बता देगी। ये तो तू एकली बिरान हो री, वा तेरी सासू काम ना लगदी तो छोटणी गेल ला ले रे। हाँ, छोटणी ने कित लगा ल्यूं, वा भी और घर का काम करती होंगी। अरे सासू की बात है, वा तो हाथ भी ना लगावे इनका। ए, सही कह, मेरा भी दिमाग पर पत्थर पड़ गए थे। इसा वा काम करे तो यो गाभा इतना कोनी होवर। अर मन्ने एक बात बताओ, तम दोनों इतनी डरो क्यां तै हो इसतै? वा तो एक अर तम दो जणी सो। फिर भी बेबे, सासू रहेगी, डरना तो पड़ेगा। इब उसतै ना डरांगे तो कित जावांगे? ए, सासू तै भी जब डरिएगा, जब अगली सासू आली कर दी होगी, या तो दुश्मन आली कर रही है थारे गेल। तो इब करां के? रहना तो इसे घर में पड़ेगा ना, काम भी करना पड़ेगा और उसकी डांट भी खानी पड़ेगी। हाँ, या बात तो थमने लेके बैठ रही सै। घर के यो ए सै, ये तो थम क्यों सुणन लाग रही हो इसकी इतनी? तेरे बाबू धोरे फोन कर दे, वो आ जागा, थारे बस की ना है तो, किमे तो राह घालैगा। बेबे, यो ही तो मोटा दुख सै कि मेरा माँ बाप कोना, न भाई, किस आगे कह द्यूं, चाचे ताऊ कोई किसे का ना है, बस ब्याह दी उनने तो ब्याह था के फराम होए, इब चाहे वा छोरी दुख में रहो, चाहे सुख में रहो। हो, सही कह बेबे, या बात भी मेरे ध्यान तै उतर गई थी। तेरे बाबू ना सै, चंपा के तो सै, वा कर देगी फोन। अर बाबू की जरूरत भी कोन्या, तू ठा के केस क्यों ना कर देंदी? पागल हो रही के? किस पे केस कर दूं? ये भी मेरे अपने हैं। और वाई बात है बेबे, ताने साने जो भी है, कुछ खा पी के आड़े पड़े रवांगे तो ठीक रवांगे, ठीक है? किमे ना है इन केस कबाड़ियां में भी। बेबे, है तो क्यां तै कोनी, our new तो यो घर कोए दिन चालैगा, कितने एक दिन झेल लोगे थम? एक बार न्यू बता दे। देखी जागी, राम भरोसा, जितना दिन चालैगा उतना दिन धक्का लगाण लाग रहे हाँ, ना चालैगा तो देखी जागी बेबे, और के कर सकां हाँ। सही है बेबे, थारे ती तो समझाणा भी पागले कुहाणा है, है ना? तो मैं न्यू थोड़ी ना कहूँ, तू समझांदी कोना, इब तू न्यू बता दे, मैं करूँ तो के करूँ, मैं एकली हूँ अड़े। इब न्यू तो कोना मेरा घर परिवार है, मैं जाके चली जाऊँ झोला ठा के ने। एक तो राह दूसरा बता दिया रे। केस कबाड़ाना भी मेरा तो बस का सै कोना। ठीक सै, तू केस का ना है बस का, तो चंपा ने कह दे, उसका तो बाप सै, वो आ जाएगा। या बात तो तू ठीक कहवै है, कोई ना, चंपा ने कहूंगी, बुला लेगी अपना बाबू ने। ए, ठीक सै बेबे, मेरे तो समझाणा हाथ था, अर समझ जाएगी तो फायदा में रहेगी। या तो इसी लुगाई है, कदे दुराणी जेठाणियां के गेल ना चाली, सारी जिंदगी न्यारे पैड़ तुआड़े चाले इसके। ठीक सै बेबे, ल्या मैं भी लत्ते धो ल्यूँ हूँ, नहीं तो इब आगी ना तो सौ भाषण सुणा देगी, कहीं तन्ने एक भी लत्ता ना धोया इब तक। ए, आड़े सै के? आड़े भीतर ही काम लाग। मन्ने और मरवाओगी तू तो कोई। मैं तो आप टल के चाल्या करूँ इसते। ठीक सै, धो ले, ना जी निराश कर देगी। चा बना दूँ, ले आ जा, बैठ जा, तेरी ताई तै तो मिल ले। ए बेबे, मिल रही सूं, इसी ताई तै तो सौ कोस तै राम राम करया करूँ मैं तो। काम और खोल दिया था किसे आके। यो आड़ा बता पेडा के करण लगाया सै, और थोड़े लाग रहे सै। आमीन। हाँ भाई। भाई, इनमें स्प्रे साप्रे कर दिया कर, हैं? अरे ना होवे तेरे पे, ना जा जा बाजार तो मेरे तै बता दिया कर, मैं ले आऊंगा। भाई, इनमें स्प्रे मारया किमे फायदा कोन्या, यो पेडा तो बळ गया सारा। एक बात बता आमीन, अरे घर न रह सै तू, अरे खेत में तू रह सै, क्यारियां में तू रह, मैं तो भाई सुबेरा जाऊँ और सांझ ने बड़ूं सूं, हैं? अरे ना तो तेरे पे क्यारी संभाली जांदी, अर ना घर, न्यू ही घर सूखण लाग रहा है। एक दिन उसकी भी सीख सीख खिंडेगी, अर ये खेती क्यारी भी दाव ना होंदी तेरे पे। भाई, न्यू बता, मैं तो तड़के लिकड़ूं सूं और सांझ ने बड़ूं सूं, और आधी बार तो मैं खेत में पड़्या रहूं सूं, मैं किस किस ने संभालूं भाई? भाई, तो क्यां ने संभाल, हैं? अरे घर ने ना संभाल, खेते ने तो संभाल। जै या न्यू सूखी गई तो क्यां तर खर्चा ला और क्यों अड़ा पड़्या? फैक्ट्रियां में कट्टे ढो ले फिर। हाँ। हैं, हम तो न्यू सोचां थे, भाई घर की चीज सै, घर ने खावांगे बिना खाद की तो बढ़िया रहे। इसमें कोनी लाग्या स्प्रे। इसमें कौन और देख, सारी फसल सुथरी खड़ी सै। इनने तो छोड़। इनने देख प्याज। न्यू तो माँ लखणे चाल रही सै कि यो घर कती खत्म करना सै। माँ की तो बूझे ना तू। हाँ, और न्यू ही वे दोनों, हैं, बालक भी और वो तेली भाभी भी, दोनों एक राख राखी सै माँ ने, ना तो मुंह तै जबान कोनी काढ्या करदी वे, पर माँ ने है ना, उल्टा बोलना सिखा दिया उनते। भाई, काम ना करेंगे तो माँ सिखावेगी, कहवेगी माँ तो। एक बात बता आमीन, काम करे कौन सै? माँ तन्ने कद सी है ना कप ठांदी देखी सै? एक बार न्यू तो बता दे कि भाई उस दिन मन्ने माँ चाह का कप ठा के उड़े धर दी देखी थी। अरे करे तो वे सै, पर हिसाब तो होया करे, न्यू नहीं कि सारी नासम लठ रखे कि यो और वो। आराम का जगह आराम होया करे, और काम की जगह काम होया करे। प्यार तै बतलांदी आज ती, मन्ने माँ तो प्यार तै बतलांदी कोनी देखी सै। कह किसने दे, मैं तो घणी उसने ओ भाई, ओ भाई, इतना ज्ञान की पिटारी बंद कर ले। भाई। बस, बतेरी सुण ली मन्ने। नींद तो लुगाई की सुणो अर नींद तो तेरी सुणो। मैं तो पिछड़ में रह लिया, अर फिर रही खुई माँ की कसर पूरी कर दे है। माँ, एक बात बता दूं तेरे ते, माँ जा समझ जाएगी तो ठीक सै, अर तेरी मानै सै एक आधी बात, माँ नै कह दे, मैं कहूँगा तू न्यू कहे, तै तो बड्डा के होया, तै तो बड्डा ए बण गया, तो तू कहेगा ना तो ठीक सै, ना यो घर खराब होण पा लिया सै, उजड़ेगा। जमा खराब माटी करके धर राखी सारे सौदे की। अब खेत में आके जाके देखो तो खेत में। हाँ, खाली बड़ है, डेगचा नीचे धरया सै। देख ले, यो लखण सै इन बहुआं का। अर फेर न्यू कह दे, हमनै कलेश करै है। करै के हो, मैं न्यू देखूं भला। तेरे तै न्यारा कहणा पड़ेगा ये। माँ, क्या हो गया माँ? सोड़ी और बिछाऊं? ऊपर पंखा चला, थारा बाबू भर के जाए बिले। माँ, इसी तो कोई बात कोनी थी, सारा काम कर लिया था। अच्छा? हाँ। सारा काम कर लिया? हाँ। वो भांडे पड़े, एक तो हवा भरया। मैं तो लत्ते धो के आई थी माँ। हाँ, तू तो लत्ते धो के आई सै। और तू? माँ, मैं तो बर्तन मांज के आई, पूरा एक छाबड़ा था। बर्तन मांज के आई है? अच्छा, तू भी देख ले, बर्तन मांजोड़े हैं। माँ, वो देख, देख, दिखते होंगे। भूल देख लो, देख लो। तो माँ, मन्नै तो धो दिए थे लत्ते तो। वो भांडे। या मांजेगी भांडे तो, या। झूठ्यां की बात सै। माँ, ध्यान तै उतर गई। ध्यान तै उतर गई? ध्यान तै उतर गई थारे? थमनै न्यू बेरा अक मैं इतनी कड़वी हूँ, बिना कहे काम कर लिया करो, फिर थारे समझ में ना आवे। माँ, फिर आराम तै बोल के कह दे। अच्छा, आराम तै भाषा तुम समझो हो? माँ, घर का काम करने लग रही हूँ। ये बांटे हैं भांडे। ये गिण गिण काम कराता मैं। ये मांज दूंगी माँ, छो मतना आवे। क्या कर मांज देगी? बाहर घलाऊं कोई ना, कुत्त्यां कै धराऊंगी, लिक लेंगे साफ करके ना, और खा लिए उल्टे। ना, ना माँ, मांज। हैं? घणा ठाडा करगी तो मोल ले होगी। और तू के मन में है? काम करके राजी कोनी? तमनै एक एक मोबाइल चाहिए, ऊपर पंखा चालै, बिजली का बिल भरां सां, फिर ये मना आंदी। कर तो लाग रही हूँ माँ काम, और क्यूकर करां? न्यू करण लाग रही हो? माँ, 2 मिनट भीतर आए दे। माँ, कर लूंगी काम। इब कर लेगी? माँ, घणी देर होगी मन्नै प्यार तै कहती कहती, अर आराम तै बोलण लाग रही तो तू ऊपर तै मारण लाग रही है। 1 घंटा हो मन्नै आराम तै बोलती बोलती, आ तो सर पर बैठ गई। नू ना कि मैं गरीब घर की हूँ तो सारी भाषण सुनूंगी तेरी। हाँ बेबे, ठीक है, आराम तै बोलण आली बात तो इसकै समझ में ही कोनी आवै। तो 1 घंटा हो गया, मैं सोचूं थी कोई बात कोनी, सासू है, सासू है, पर सासू आले कोई लक्षण ही ना तेरे में। पिटण लाग रही तो इसका मतलब नू थोड़ी ना कि हम कती गिरी हुई। हाँ। तम के सोचो हो? ताती सोचण तो तू लाग रही है, मैं के चाहवै तू? ताती बोल के नै, अर मन्नै दाब लेगी। दाबण की के बात? तू दाब ले। माँ। दोनों मुस्के मार दूंगी। माँ, छोड़ दे। माँ, माँ, तो बोलिए, बोलिए तो मैं कर लूंगी काम है। वो कर लूंगी। ना, करो क्या नहीं? माँ, बेशरम है। मेरा जी तो इसा करे घेटी मोच दूं तेरी। भांडे मांज ले, खड़ी हो के चल। घेटी तो पहुंचेगी ना, सीढ़ी लानी पड़ेगी। सोच लिया? और आ जाएंगे उन छोरा आज। वो मानेगी, आड़ै बैठी सूं मैं। छोरे आगे भी कहण बाकी रह गई के माँ? काम कर ले अपना, चली जा भीतर। माँ, सिकल तो भारी हो रही है, घाम में। आराम नहीं, इधर भीतर तो लिकड़ी है। माँ, घाम कितना है, कौन? चली जा। जमींदार वाला गाम में लावणी करे है, और थम साणनी ठाली पड़ी खाओ। ये तो न्यू सोचा कि बोदी हैरान है, ले लो हाथ घाल के, दोनों जनी न्यू बैठी थी, मिशन कोट बनाए। इसका ने पिटे जाओ आड़ै, हाथ गोडे तुड़वा लो बस। कती ये फद्दू समझ रही है। अरे माँ बाप ही तो कोन्या मेरा, चाचे ताऊ तो है, वो थोड़ी ना मरे हैं। घर नै तो बाड़े लेवांगे, 1 मिनट भी ना रुकूं आड़ै, बस काम करे जाओ और पिटे जाओ इस पे। अपना बेरा नी के समझे, बुढ़ी हो रही है, फिर भी जवान बनण की दिखावेगी। जे दोनों जनी लाग गी तो हाड्डां नै तोड़ द्यांगी। समझे के है आपनै? आण दे मेरे बाबू नै, गेले जाऊंगी, मन्नै कोनी रहणा इस घर में। सारी हाण कलेश कलेश, कदे भी शांति तै कोनी बोले, जणू मोलगी ल्या राखी है। बहू तो समझे ही कोनी, बेरा नी कद सिखावेगा मेरे बाबू। बोलो चौधरी, के बात सै, क्यूकर उफण उफण आए हो? चौधरी, छोरी का फोन गया था मेरे धोरे, ठीक है, मारण पीटण की बात करण लाग रही थी। फिर? अरे फेर के, न्यू मारण खातर थोड़ी भेज रखी छोरी। हाँ, या बात तो सही है। तो सोचना चाहिए कम तै कम, इतना तो देखो, अक भाई बालक सै, नादान सै, अर मैं तो न्यू समझदार मानूं था, अगले के मन के मैं समझदारी तै काम ले लेगी, इस तरह की बात तो आनी ही ना चाहिए थी मेरे धोरै। मौसा जी, एक बार उन्हें बुला के उन तै ही बात कर ल्यो, फेर बात का निचोड़ लिकड़्या करे। इब आप तो आपकी बेटी की सुन के आ गए, ये मेरी माँ की गलती सै कि उनकी गलती है, एक बार है ना बुलाया तो बेरा पाटैगा। सब अपनी बेटियां की सुन के आवां भाई। तो माँ, तै भी डट जा, तै भी सिलाबी बरत ले। इब अपने घर में मेहमान सै, न्यू कुत्ते की ढाल मैं थोड़ी ना पड़्या करें। मैं तो जाऊँ, मेरे तो इसे भी कोनी मेरे घर के हैं, जो मेरे घर के आके सुन लेंगे मेरी। ना बेटा, न्यू क्यूकर चली जाएगी? और के करूं अंकल जी? कोई बात ना, एक तेरा बाप कोन्या तो यो के बाप कोन्या, हैं? और बात का तोड़ करांगे, और न्यू जाए तो के पार पड़ेगी? बाबू, पहले भी कही थी मन्नै थारे तै, मेरी सासू कोनी मानै। भाई। तो मानो सो? हम तो मान रही माँ, के कोनी कर दिया हम इस घर में, न्यू तो बता दे। गलती तो बता दे माँ, काम ना कर दी के, घर तै बाहर बगा के आवां हां, गैर चालां हां। जाड़ फोड़ करूं, घर तै बाहर बगा के आऊं। तो माँ, किमे गलती होगी, वा मुंह फोड़ के कह दे, या गलती करे सै जी, मैं इनकै हाथ लाऊं। मौसा भी आ रहे हैं, हम भी खड़े हैं, जिब सारे खड़े हैं तो बता दे सीधी, और थम बता दो के गलती सै। ये तो गलती बता ही देंगी, इनका तो बाप आ रहा है। हाँ, तो तै बता दे, तेरे के बेटे कोनी खड़े हैं, या बाप के सींग पै के आ रहा सै? मेरे तो सिर पर माणस कोनी, और गेल में बीर कोनी। माँ इस तरह कहण लाग रही, तन्नै तो जणे तेरे बालक कोन जाम राखे, हम तो पड़ोसियां के सां, किमे बात कहेगी, उसका निचोड़ होगा, जिब्बे तो बनेगी बात, के आप वाली चलाए को थोड़ी न बनेगी। बाबू, मन्नै कोनी रहणा उरै इस कलेश में। भाई। दिन रात सारा दिन लड़ाई, लड़ाई। कड़ै जाओगे, बाप एक बार ब्याह सकै है, दोबारा का ब्याह दिया है ना, पसीने आण लाग जा है, अर घरां बैठ के किस्से कोन पाया जा, अर न्यू है ना छो माँ के चाहे, तो फिर अच्छी बात कोनी हो। माँ, किमे बात सै ना, वही मुंह फोड़ के कह दे। तू और बंड दे भाई, तेरे के मन में है? मैं के बंड दूं माँ? और? बात तो गोल गोल में बताए दो, इससे बढ़िया तो। थमने के बेरा कोन तेरी माँ का के खोट, थारी बहू का के खोट सै? हमने तो बेरा सै, पर तू तेरा मुंह तै बता दे माँ। जिब्बे दाऊ बेरा पड़ जा, मौसा रे, मौसा ने सुनी जागी। बताओ सो, मैं बताऊं? बताए, के बात थी? बाबू, बात तो किमे कोनी। के बात है? सुनो। घर का काम तो हम कराए हां। फिर लड़ाई क्यां की है? लड़ाई या है काम की। मैं बता दूं लड़ाई क्यां की है। थारे पे किस्से पर ना तो कही जाना और किमे सुन तो सको सो। लड़ाई है चौधर की। मेरी माँ चौधर चलावै है और सारी उम्र होगी चलांदी आई सै, पर इनका न्यू सै कि वा चौधर की ताली म्हारे तै क्यों कोन देंदी। अरे मेरी माँ करता धरता सै। हाँ भाई मान लिया, मेरी माँ का करड़ा सुभाव है भाई, जो काम की प्यार तै तो कह कोन सके। म्हारे भी जूत मारोड़े सै, हैं? हम तो कोनी गए इस घर तै, पर मैं उस दिन का समझाऊं भाई, मेरी माँ छोली है थोड़ी सी, कोई काम की है ना, ढंग तै कह है, आराम तै कदे कहना है कोनी आया। गलती मेरी माँ की भी सै, पर गलती या थारी सै, जो बाहर की सुन के अर थम घर ना आड़ै है ना, ये बखेड़े करण लाग रहे। माँ का बराबर बोलो थम, गलती उड़ै सै थारी। बेटा, मेरी इतनी गलती है कि मैं इन्ना काम की कहूँ। अरे मेरी सासू मन्नै धमका के काम की कहा करदी, तो मन्नै भी वह आदत पड़ रही है कि मैं भी इन्ना आकड़ के काम की कहूँ। जे ये काम कर ले अपना आप, तो मन्नै क्यां नै रोले करने पड़े। गलती माँ की भी ना है, गलती म्हारी दोनों की भी। हम स्यामी बोले करती माँ का। और म्हारे तै तो वा प्रियंका कहवै थी, अक तेरी सासू आकड़ू है, आपका सासू है, स्यामी बोल्या करदी, कदे देवरानी जिठानी तै मिल के ना चालदी। बस, बात आड़ै तै चाल रही है कि दूसरे की सिखाइयां म्ह आके जब घर चलावे ना, वो घर चाल्या कोन करे, वो घर पाट्या करे। अरे भाभी, वा तो वा लुगाई सै, को घर सुख तै बसदा हो ना, उसका सुहाण कोन्या, वा पड़वाए बिना मानना है ना। उसकी सासू दिखे सै, दर दर की ठोकर खाण लाग रही, दुखी हो रही सै। उन आपकी घर की चिंता कोनी, थारी घर की चिंता करण आगी। अर थम भी नाज खाओ सो, इतना तो ज्ञान होना चाहिए कि दूसरे की सिखाइयां म्ह नहीं चले। अर गलती माँ तेरी भी है, जड़ा तू धमका के गुड़ा प्यार तै कह ना, तो ये दूसरे की कोन सुने, तेरी सुने। कदे धोरे बैठ के बतलाओ ना, तो ये किसी और की कोन माने, तेरी माने। हाँ माँ, जो भी काम करवाना हो नी तन्नै, आराम तै कह दिया कर, हम सारा काम कर लेंगे। गलती उड़ै, थप्पड़ मार दे, पर न्यू नहीं 24 घंटे की झै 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 झै, काम धंधे पे भी असर गेरे सै। सही कहो बेटा, मेरी घणी गलती है, मैं जिब्बे इन पै हाथ ठा दूँ, पर या बात ना सोची कि ये उल्टा हाथ कर देगी तो मेरा जीना चौधरण, वही वो टाइम ना रह रहा जो अपनी सासू की जो बात कर रहे थे। जमाना भी बदल रहा है, बालकां ने थोड़ा सा समझा के प्यार तै काम ले ले, उस तै अच्छी बात भी ना सै कोई। मैं मानूं। ठीक सै। मेरी गलती है। अर छोरी, थारी भी गलती सै, सासू माड़ी सी अकड़ के बोले है, तम उसके स्यामी हो लो, या कोई बात हुई? हाँ बाबू, म्हारी भी गलती है, माँ माफ कर दे, हम ऊंची आवाज में बोली तेरे गेल। ना बेटी। माफ कर दे माँ, आगे तै इसा कोई शिकायत का मौका ना दे, कदे भी स्यामी ना बोलां थारे। बस एक काम कर दो मेरा, तम बहू बन के ना, मेरे घर बेटी बन के रहो। अर बेटी वा हो है जो अपणा सासरे की बात पीर में कदे भी ना बतावे। तो माँ, मेरा तो पीर भी कोनी, मैं कित बताऊं? मन्ने भी तो माँ का प्यार चाहिए ना। चौधरण, जै या सोच राख लेगी ना, तो यो घर स्वर्ग बन जाएगा। ना जी, आगे ना कहूँ कुछ भी। माँ, पहले इनने बेटी बनण तै पहले तू इनकी माँ बन, ठीक है? जिब बेरा पाटेगा कि कौन सा के करे सै।